त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी आए हन एदे अब घर जाए बर, हमन तेल डलवाए बर आए रहे हन अमन फ्यूल, जो कि रायपुर के धरसीवा म हवय। और यहाँ एक बहुत बड़े चीज तो ये है कि जैसे तेल डलवाहू त फ्री में चाय पी सकत हव आप मन, चाहे जितना आदमी हो, जैसे 100 आदमी भी रहू, 100 आदमी भी चाय पी सकत हव फ्री फायर में, न जी? हमन पियत हन। अरे दीदी, हूँ पियत हन। त संगवारी हो, ये ओकर सेंटर है, चाय सेंटर। और यहाँ किराना स्टोर के भी मतलब कुछ कुछ सामान भी मिल जाही इमरजेंसी में। और आप मन देख सकत हव नज़ारा कि मतलब पूरी तरह से अमर के नाम से तो रखे गए हे, मगर आप मन देख सकत हव पूरी तरह से इंडियन और भारत के तिरंगा से बहुत मोहब्बत है भैया ला, ऐसे लगथे हमला। चाय पिए के मजा, पानी छनकत चाय हे। भी पी सकत हव, पानी भी छनकत हे संगवारी हो। ठीक है, फिर अगले में अउ देखबो, आगे में अउ देखबो संगवारी हो। ठीक है, जय जोहार।